तो भाई लोग आज हमके कोनो गाना ना मिलल त आज हम कोनो गाना के ऊपर ना मिलल त आज रितेश पांडे गाना मिल गईल। तो आज रितेश पांडे के गाना के बारे में बात हो जाई काहे से कि इनहु के गाना बहुत हिट हिट इसमें आवत ह। लेकिन पहिले तो ना ही गावत रहन लेकिन देखबा त इनकर गाना उतना ना बाजला भाई लोग दिल से कहती। तो लोग खुद सुनत होला कि इसमें रितेश पांडे का दिन मतलब चल गईल, इनका दिन खत्म हो गईल। अभी गाना गाना इनकी बस की बात ना है, काहे से कि अभी बहुत फ्लॉप में चलत ह। इनका गाना मतलब बहुते डाउन चलत है, मतलब ई कौन-कौन गाना गावेला ना मतलब उ डाउन हो जाला। आज हम एगो उनकर होली गाना के बारे में बात करे वाला हई। आ गानवा का नाम ई ह कि लहरे लागी। तो गाना की कुछ खास तरीका से तो उनके बता देई। ते में जे काम कइले उ रितेश पांडे हवा जोन आई एगो लेडी मतलब आइटम जोन बा उ डोरी चटना वाला गाना पे मतलब बहुत नचले। ये तो वो चीज से ही मतलब फेमस हिय। तो उहे मतलब में डांस उन्स करेले। आना त जौनी चैनल से इ गाना आइल टी सीरीज हमारे भोजपुरी से आइल। इ गाना सुनबा लो तो ठीक ठाक लगत, उतना खराब ना ह। उतना होली में देखबा तो मस्त गाना रितेश पांडे का ह भइयो। बढ़िया गाना गावन एक से एक गाना गइले हम हानु मारन तौने तबरा की लगबा मुंह में लहू फेंके। ते गनवा में जोन बा मतलब रितेश पांडे का मतलब एगो साली रहले, मतलब इस साली जी हई। तो रितेश पांडे मतलब ये बात कहे ना कि सब मतलब डालत था तब मीठ लागत था, और हम जब रन तो के डालत हई तो मतलब जहर लागत था। तो यही पे मतलब इनका साली कहले कि नाजिदा मत डाला रंग। तो ई गाना खूब सुनला के बाद हमके मालूम ही चलत ह कि गानवा का म्यूजिकिया जन तनी मनी मिलत ह, बहुत थोड़ा बड़ा मिलत ह। उ एनिमल में का जौन गानवा ना मतलब लइका बा दे दो मुन्ना के दूध वाला जौन गानवा रहेला ओही में का तनी हमके म्यूजिकिया बुझात ह कि ओमे ही जात ह। ओइसने बुझात ह कि गाना मतलब ओइसने म्यूजिक डालल गइल ह होलिया वाला रितेश पांडे का। वीडियो शूटिंग के बारे में तो उनके बता दें तो का ही मतलब बुझाला कि कहू के बर्थडे उड्डे मनावल जाता है वैसे एकदम शूटिंग। अरे मतलब सजावट दियल गेल खूब एकदम एयर और फुलक्का वाला का सजावट मरते जब गिफ्ट नहीं ना वैसी मतलब सजावटी मतलब समझा कि बहुत मस्त सजावल गइल ह। आ रंग उंग मतलब एयर और खूब उड़े उड़ेला आ मस्त एक नंबर का मतलब वीडियो क्वालिटी दिखावल जाता, शूटिंग मस्त लगत ह। आ तो बोरिंग ना हो पाई वाला मतलब वीडियो कब खत्म हो जाई पता ना चली, मतलब गाँव बजावत गाना खत्म हो जाई तो के मालूम ना चली। आना तो के मालूम चल कि अब वीडियो में जाती बंद करे ना तो अगला वीडियो मिलत ही और हमारे पास कुछ शब्द ना है। साले का खोपड़ी तोड़ साले का डाले तो रंग चीज तोहरे लागी ना।